सब्सक्राइब करियो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन ते क्लिक करियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आऊं तव्हांजो पंहिंजो मेज़बान इरशाद जागीरानी सलाम रमज़ान ख़ूबसूरत प्रोग्राम खणी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थी चुको आहियां ऐं मूं सां गॾु आहे साथी मेज़बान अस्सलाम वालेकुम माया ईमान नूर। ऐं उमेद कयूं था तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो, ख़ैरियत सां हूंदो, मज़े में हूंदो, करार में हूंदो, कुर्बाश हूंदो ऐं ख़ैरनि सां। शुक्र अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह साईं जी वॾी महिरबानी आहे। छहों रोज़ो पाण रखी चुका आहियूं ऐं थोरी देरि में इफ़्तार तरफ़ वधंदासीं छहें रोज़े जे। ऐं अल्लाह साईं हिकिड़ो ख़ूबसूरत मौक़ो ॾिनो आहे, बहितरीनु मौक़ो ॾिनो आहे असां गुनाहगारनि खे, ख़तादारनि खे। सो ख़ताऊं पाण त तमामु घणियूं करे चुका आहियूं, पर सोचियो था तव्हां कॾहिं कॾहिं सम्झो था तव्हांजे ज़हन में इहा ॻाल्हि आहे त फलाणे माण्हू मूंखे ॾुख ॾिनो, फलाणे माण्हू मूंसां सही वर्ताव न कयो, उहो मूंसां ठीकु न हलियो, त हीउ महीनो अहिड़ो आहे जो हिन महीने में तव्हां दरगुज़र बि करे सघो था ऐं दरगुज़र करणु घुरिजे, माफ़ करणु घुरिजे, उन्हनि ख़ताउनि खे विसारे छॾणु घुरिजे। इहे जेके नंढी नंढी ग़लतियुनि खे त बिल्कुलु बि कंप्लेन न करिजे। बिल्कुलु बिल्कुलु, इहा सही तव्हां ॾाढी ॻाल्हि कई आहे। त जीअं ईमान पाण सुबुह सुबुह सां ईअं खणी चऊं, पाण सोलो मिसाल तव्हांखे ॿुधायूं त पाण घर जी सफ़ाई कंदा आहियूं जी ऐं रोज़ कंदा आहियूं बिल्कुलु। ईअं न आहे त हिकिड़ी विथी अची वञे ॿ ॾींहं छॾे करे पोइ सफ़ाई कयूं, रोज़ ॿुहारी लॻंदी आहे। बिल्कुलु ईअं ई असां वटि असांजी जेका दिलि आहे न, इन दिलि में तमामु बिल्कुलु उनखे ईअं ई साफ़ रखिजे ऐं जेकी बि तव्हां उन में अहिड़ियूं शयूं रखियूं आहिनि उन्हनि खे कढी छॾियो ऐं उन्हनि खे साफ़ कयो, माफ़ करे छॾियो। बिल्कुलु दिलि खे साफ़ कयो ऐं ग़लतियूं ख़ताऊं माफ़ कयो। इहो हिकिड़ो बहितरीनु अमल आहे ऐं ख़ुदा ताला असांजो पाक पालनहार, असांजो रब करीम माफ़ करण वारे खे बेहद पसंदि करे थो ऐं माफ़ी ॾियणु घुरिजे ऐं माफ़ियूं वठण बि घुरिजनि, न सिर्फ़ु ॾियणु घुरिजनि, माफ़ियूं वठण बि घुरिजनि ऐं सिधी राह ते सही राह ते सही तग ते माण्हू अची वञे। छो त ख़बर नाहे अखि छिंभ जो खेल आहे, ख़बर नाहे कंहिं वक़्तु बि असां हिन दुनिया मां कूच करे वञूं ऐं उहा घड़ी कहिड़ी ख़बर त थोरी देरि खां पोइ अचे या 2-4 ॾींहंनि खां पोइ अचे। असांजी जेका उमिरि आहे ख़बर नाहे कीअं असां इहा उमिरि काटे आया आहियूं ऐं जल्दी जल्दी पाण हिन उमिरि जे हिन हिसे में अची विया आहियूं ऐं बाक़ी 2-4 साल बचिया हूंदा शायदि। सो बहरहाल अॼोके प्रोग्राम खे ॾाढो ख़ूबसूरत बणाइण में असां सां गॾु हमेशह जीअं मीज़ान कुकिंग ऑयल अॼु बि असां सां सहकारी आहे। मीज़ान कुकिंग ऑयल ऐं बनस्पति वारनि जी वॾी महिरबानी जेकी असांजे प्रोग्राम में असांजो साथ ॾींदा आहिनि। मीज़ान कुकिंग ऑयल ऐं बनस्पति जे हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मीज़ान बनस्पति में शामिल कुदरती जुज़ा ऐं विटामिन्स इंसानी सिहत जे लाइ तमामु घणा फ़ाइदेमंद आहिनि। उन में शामिल विटामिन्स ए ऐं विटामिन डी जो मिक़दार असांजी हॾियुनि खे मज़बूत बणाईंदो आहे। इहा ॾाढी काराइती ॻाल्हि आहे। बिल्कुलु तव्हां सैरी कई हूंदी उन वक़्तु रध बचा में मीज़ान खे ज़रूरु यादि कयो हूंदो, बल्कि इस्तेमालु बि कयो हूंदो। इस्तेमालु त कयो आहे, यादि बि ईंदो आहे की असांजे प्रोग्राम में माशाल्लाह ॾाढो बेस्ट बि आहे ऐं असांजो हिते जेको कुकिंग कंदो आहे उहो बि इहो इस्तेमालु कंदो आहे, मुंहिंजी बि बिल्कुलु पसंदीदा आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हीअ त पाण सहरी जी ॻाल्हि कयूं था, पर हूअं बि आम रुटीन में जॾहिं पाण ऑफिस वेंदा आहियूं, कमकार ते वेंदा आहियूं, सुबुह जेको नाश्तो थींदो आहे, नेरनि थींदी आहे, उन में जेको पराठो पचंदो आहे, जेकॾहिं कुकिंग ऑयल मीज़ान जो उन में इस्तेमालु करे त ॾाढो ज़ाइक़ो ज़बरदस्त थींदो आहे। सो मीज़ान बनस्पति में मौजूदु टोकोटिनोल जो नेचुरल पावर इंसानी जिस्म खे मुख़्तलिफ़ बीमारियुनि खां महफ़ूज़ रखण में मददगार साबित थींदो आहे। मीज़ान बनस्पति सर्टिफाइड आहे, माना रजिस्टर्ड आहे ISO ऐं ॿियनि कंपनियुनि खां। हीअ हिकु मुकमल नेचुरल हिकिड़ी बनस्पति 100% पाकिस्तानी ब्रांड आहे। उनजी मुकमल रेंज जंहिंमें करोला ऑयल, कुकिंग ऑयल, सनफ्लावर ऑयल ऐं बनस्पति स्टेट ऑफ द आर्ट रिफाइनिंग प्रोसेस सां तयारु कया विया आहिनि। मीज़ान ऑयल में शामिल कुदरती जेकी जुज़ा आहिनि उहे विटामिन्स ऐं इंसान सिहत जे लाइ ॾाढा फ़ाइदेमंद आहिनि। इन में जेकी शामिल ख़ूबियूं मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां पहिरियां बि A, D, E ऐं ओमेगा 3 ऐं 6 100% कोलेस्ट्रोल फ्री ऐं UHT ट्रेटेड ऐं सभिनी खां घटि फैट्स वारा आहिनि। मीज़ान कुकिंग ऑयल ॾाढो ज़बरदस्त आहे, सर्टिफाइड आहे पाकिस्तान स्टैंडर्ड क्वालिटी खां ऐं ISO खां पिणु। मीज़ान कुकिंग ऑयल हर लिहाज़ खां पंहिंजी मुनफ़रिद ख़ुसूसियतुनि सां तव्हां लाइ, तव्हांजी फैमिली लाइ बहितरीनु प्रोडक्ट आहे। ऐं कुझु प्रोडक्ट्स असांजी स्क्रीन ते तव्हां हिन वक़्तु ॾिसो बि पिया। मीज़ान जो किचन बि आहे, थोरी देरि में शेफ फैसल असांखे जॉइन कंदो, छा पचाईंदो इहो तव्हांखे बाद में सरप्राइज़ ॾींदासीं, पर हिन वक़्तु मीज़ान जो जेको किचन आहे उते मीज़ान जा प्रोडक्ट्स पिया आहिनि। मीज़ान बनस्पति ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि ऐं कनोला ऑयल बि आहे,
तव्हां जेकॾहिं कनोला ऑयल वठणु चाहियो था या बनस्पति गिहु इस्तेमालु करणु चाहियो था तव्हांजी मर्ज़ी आहे। ऐं कोला नेक्स जे नाले सां कोल्ड ड्रिंक मार्केट में मीज़ान वारनि जी अची वई आहे। कोल्ड ड्रिंक्स जा हूअं त तमामु घणा ॿिया प्रोडक्ट्स बि आहिनि मार्केट में हलंदड़, पर हीउ जेको प्रोडक्ट आहे उहो मीज़ान जो आहे। अल्ट्रा रिच जे नाले सां पती बि अची वई आहे। ऐं चांहि जी ॿाड़, चांहि जो शौक़ीन जेकॾहिं माण्हू हूंदो इफ़्तार खां पोइ चांहि जेको पीअण वारो हूंदो उहो अल्ट्रा रिच जी पती ज़रूरु इस्तेमालु करे ॾाढो ज़बरदस्त सुरूर वारो ऐं ज़ाइके वारो ईअं खणी चऊं त कप पी सघे थो चांहि जो। हाणे पाण अचूं था असांजो ॿियो ब्रांड जेको असां सहकार कंदो आहे ऐं तव्हांजे भरिसां पियो आहे। जामे शीरी ॾाढो बेस्ट आहे। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी तव्हां अचण सां ई इहो जेको जामेश्वरी जो जेको पैकेट आहे या इहो दॿो आहे इहो तव्हां पाण सां गॾु रखियो आहे। हिन जो मतिलबु इहो थियो तव्हांखे जामेश्वरी वधीक वणे थो। जामेश्वरी शरबत ॾाढो मिठो थींदो आहे, ॾाढो सुठो थींदो आहे। जामेश्वरी एनर्जिक ड्रिंक आहे। पाकिस्तान जो हर 6 माण्हू जामेश्वरी इस्तेमालु कंदो आहे ऐं जामेश्वरी खे पसंदि कंदो आहे। ख़ासि तौर ते ॿार बि तमामु घणी पसंदि सां वॾे शौक़ु चाह प्यार पाबोह सां जामेश्वरी खे पीअंदा आहिनि। ऐं बल्कि आइस्क्रीम ते बि तव्हां जामेश्वरी लॻाए सघो था ऐं मुख़्तलिफ़ ॿियूं शयूं बि जामेश्वरी खे इस्तेमालु करे खाई पी सघो था। ऐं ख़ासि तौर ते राति जो जेकॾहिं खीर पीअण जा ॿार तव्हांजा आदी आहिनि या तव्हां पाण खीर पीअंदा आहियो त खीर जो ज़ाइको बहितरीनु बणाइण जे लाइ कॾहिं कॾहिं असां जूं अमड़ियूं भेनरूं या असांजा मर्द ज़रात ईअं कंदा आहिनि जो चवंदा आहिनि त खीर में का खंड मिलाइजे त पोइ खीर मिठो थिए। खंड जे बदिले में तव्हां जामेश्वरी मिलाए सघो था। जामेश्वरी मुकमल हिकिड़ो ज़बरदस्त शरबत आहे जंहिंमें पाणीअ जो फुड़ो बि शामिल न आहे ऐं कुदरती जेकी अर्क आहिनि कुदरती अर्कनि मां तयारु थियल आहे। ऐं जामेश्वरी हिकिड़ो त ॻाढ़ो शरबत तव्हां हूअं ई मार्केट में ॾिसंदा आहियो, पर ॿियो बि अची वियो आहे इलायची वारो शरबत बि जामेश्वरी जो अची वियो आहे मार्केट में। कॾों को आयो आहे इहो बि जेकॾहिं इहो ज़ाइको इहो फ्लेवर वठणु चाहियो था त उहो बि तव्हां वठी सघो था। कुदरती अर्क सां तयारु थियल जामेश्वरी ऐं जामेश्वरी वारनि जो पंहिंजो सहकार आहे। ऐं ख़ासि तौर ते जेको सहकार हूंदो आहे मोज़िज़ महिमाननि जो। बिल्कुलु अॼोके प्रोग्राम में बि रंग रचंदा। अॼोके प्रोग्राम में बि मिठे मीर मदनी हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शान बयानु कयो वेंदो। उन्हनि जी सीरत मुबारक ते ॻाल्हाईंदासीं, रमज़ान मुबारक ते रोज़नि ते ॻाल्हाईंदासीं, अलाह जे फज़लो करम ते ॻाल्हाईंदासीं ऐं रब करीम जी महिरबानीअ ते ॻाल्हाईंदासीं। ॾातार आहे जेको ॾींदो थो रहे। सो अॼु मोज़िज़ महिमाननि सां तारुफ़ करण खां अॻु में सभ खां पहिरियां जेको महिमान तव्हां सां मिलाइण वारो आहियां थोरी देरि में उनखां इल्मु ऐं अकुल जी ॻाल्हि ॿुधंदासीं, पंहिंजी नॉलेज में बि इज़ाफ़ो कंदासीं। पाण वटि इलाही ॻाल्हियूं अहिड़ियूं बि थियनि थियूं जेका पाण खे ख़बर न आहे ऐं जेकी नाज़रीन हिन वक़्तु असांखे ॾिसनि पिया उन्हनि खे बि ज़रूरु न आहे ॼाण लाइ। सो ॼाण में इज़ाफ़ो करण जे लाइ अॼु असां सां गॾु आहे मुफ़्ती मोहम्मद मोहसिन रज़ा साहिब। उनखे भलीकार चऊं था। सर अस्सलाम वालेकुम। कैसे मिजाज हैं? ठीक है, अल्लाह का शुक्र है। आप सुनाएं? खैरियत? बिल्कुल ठीक ठाक, अल्हम्दुलिल्लाह, करम अल्लाह ताला। थैंक यू सो मच। रमज़ान मुबारक हो आपको। और आज माशाल्लाह से 6 दिन गुजर गए। जी जी हाँ, थैंक यू सो मच। आप हमारे प्रोग्राम में तशरीफ़ लाए। उन खां पोइ जेको असां वटि महिमान आहे सना ख़ानी कंदो ऐं असांजे रूह खे विंदराईंदो ऐं जॾहिं बि पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र थिए थो या उनजी शान में को कलाम पेश थिए थो त उन कलाम जो हिकिड़ो पंहिंजो कैफ़ आहे, उन कलाम जो पंहिंजो मज़ो आहे। राना अब्दुल बासित सहरवर्दी साहिब असां सां गॾु आहे। उनखे भलीकार चऊं था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं भाईजान? अल्हम्दुलिल्लाह, बिल्कुल ठीक ठाक। बहुत करम। ऐसे ही हंसते मुस्कुराते रहें, ऐसे ही ज़बरदस्त ज़िंदगी गुजारी जाए तो अच्छा होगा। थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। ऐं ॿियो बि असांजो आशिकान रसूल असां वटि पहुतल आहे, उनखे बि भलीकार चऊं था। फरहान अली फरीदी साहिब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सर कैसे मिजाज हैं? ठीक है बिल्कुल मज़े से जी, आपकी दुआ, बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। ऐं मां जेका अॼोके प्रोग्राम जी जेका पहिरीं जेका ॻाल्हि आहे उहा मुफ़्ती मोहम्मद मोहसिन रज़ा खां शुरू करणु चाहियां थो। मुफ्ती साहब, हर बंदा चाहता है कि वो अल्लाह का कुर्ब हासिल करे, मगर होता ये कि हर बंदे को ये कुर्ब हासिल नहीं होता। क्या किया जाए अल्लाह का कुर्ब हासिल करने के लिए? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले इरशाद साहब आपका शुक्रिया, बहुत खूबसूरत प्रोग्राम आपने सजाया और रमज़ान की बाबरकत घड़ियाँ हैं। रमज़ान मुबारक का जो महीना है इसमें अल्लाह का कुर्ब हासिल करने का जज्बा आम दिनों से बढ़ जाता है। बिल्कुल बिल्कुल। आम दिन में भी एक मोमिन गुनाहगार से गुनाहगार हो, खताकार से खताकार हो, उसके दिल में कहीं ना कहीं ये जज्बा रहता है कि मैं अल्लाह के करीब हो जाऊं, बिल्कुल, और अल्लाह का कुर्ब पालूं, अल्लाह मुझसे राज़ी हो जाए। लेकिन देखा ये जाता है कि बंदा समझता है कि शायद मैं बड़ी कोशिश के बावजूद वो मकाम जो पाना चाह रहा हूँ वो नहीं पा रहा, वो पा नहीं सक रहा। सही सही। तो मैं चंद एक बातों अर्ज़ करता हूँ जिससे
बुजुर्गों की बातों से पता चलता है कि असल में एक छोटी सी कमी होती है हमारे अंदर, अगर हम उसको ठीक कर लें तो बड़ी आसानी से हम अल्लाह तक पहुंच जाते हैं, क्योंकि अल्लाह ताला खुद फरमाता है मैं बंदे के करीब हूँ। जब वो बंदे के करीब है तो बंदा कैसे दूर है? इसलिए एक उस गलती को, उस पर्दे को दूर करना है और उसके साथ ही इंसान अल्लाह का कुर्ब पा लेगा। शेख सादी रहमतुल्लाह अलैह से किसी ने यही सवाल किया कि आप बताएं कि हम अल्लाह का कुर्ब कैसे पा सकते हैं। सही। तो शेख सादी रहमतुल्लाह अलैह ने फरमाया कि अगर बंदा जितना एक रोटी से मोहब्बत करता है, अगर उतनी ही मोहब्बत वो अल्लाह से करे तो अल्लाह का कुर्ब पा ले। वाह वाह वाह। और एक रोटी के लिए जितनी जतन करता है। हाँ, वो बंदे ने सवाल किया कि हजरत ये क्या बात हुई, हम तो कहते हैं कि पूरी जहान से बढ़कर हमें अल्लाह अजीज है, अपनी जान से बढ़कर अजीज है, माल से बढ़कर अजीज है, और आप कहते हैं सिर्फ एक रोटी जितनी मोहब्बत पैदा कर लें तो कुर्ब हासिल हो जाए। तो उन्होंने फरमाया कि इंसान दावा तो बड़ा करता है कि मुझे बड़ी चीजों से ज्यादा अल्लाह अजीज है, लेकिन असल में वो रोटी से ज्यादा मोहब्बत करता है, अल्लाह से इतनी नहीं करता। पूछा कैसे? कहा कि देखो एक वक्त अगर तुम्हें रोटी ना मिले तो तुम कैसे बेचैन होते हो। और आजकल ये लॉकडाउन की वजह से कितने लोग होंगे जो परेशान होंगे कि यार दुकानें बंद हैं, कहाँ से राशन आएगा, कहाँ से अभी अगले वक्त की रोटी पकेगी। सही। ये जो बेचैनी इंसान को एक रोटी के लिए है, क्या एक वक्त में अल्लाह से मुलाकात ना करने से ही बेचैनी पैदा होती है? एक वक्त अल्लाह के हुजूर हाजिर ना होने से ही बेचैनी पैदा होती है? तो कहा कि असल मसला ये है कि हमारी तलब में कमी है। अगर हम अपनी तलब को मजबूत कर लें तो फिर अल्लाह ताला आगे बढ़कर हमें थाम ले, अल्लाह की रहमत जो है वो हमें आगे बढ़कर थाम ले और इंसान को मायूस ना होने दे, इंसान को अल्लाह ताला की रहमत गिरने ना दे, और इंसान को महसूस हो कि अल्लाह ताला अगर अल्लाह की रस्सी को मजबूती से पकड़ा जाए, अल्लाह की रस्सी को मजबूती से थामा जाए। तो ये इस हवाले से है कि अल्लाह ताला का कुर्ब हासिल करने के लिए इंसान एक तो अपने अंदर ये तलब पैदा करे, और दूसरी बात यह है कि अल्लाह ताला की मोहब्बत सच्ची हो। इस पे मुझे एक वाकया याद आता है, वो बड़ा दिलचस्प है जी, कि पीर पठान रहमतुल्लाह अलैह तौसा शरीफ में उनका आस्थाना है और बहुत बड़ी वो गद्दी है। उनके पास एक शख्स आया, उसने कहा कि हजरत मुझे कोई नसीहत करें जिस पर मैं अमल करूं तो मेरी दुनिया और आखिरत संवर जाए। तो आपने फरमाया कि देखो, अगर तुम अल्लाह ताला से मोहब्बत करते हो तो तुम यूं करो कि अल्लाह को अपने से बड़ा समझो। अगर अल्लाह को अपने से बड़ा नहीं समझ सकते तो अल्लाह को अपने बराबर समझना, अपने से कम तर न समझना। सही। अब बंदा हैरान हुआ कि इतने बड़े बुजुर्ग हैं, कैसी बात की है, एक बंदा मोमिन अल्लाह को बराबर कैसे समझ सकता है? जाहिर है वो अल्लाह को बड़ा ही समझेगा, अल्लाह को अपने आप से कम तर तो समझ नहीं सकता। चुप कर गया कि शायद हजरत किसी खास ख्याल में हैं और इस तरह की गुफ्तगू कर गए। मेहमान खाने में उसको रात ठहराया गया। शाम का खाना जो है बुजुर्गों के घर से उसके लिए आया कि दूर का मेहमान है, और खाने में ये था कि एक तरफ मुरगन खाना है और ताज़ी रोटी है, देसी घी है, और साथ ही उसके दाल पकी हुई है और बासी रोटी है, सादी रोटी सादी। तो उसने खाना शुरू किया। इतनी देर में दरवाज़ा बजा, एक फ़कीर आया और उसने कहा कि अल्लाह के नाम पर मुझे कुछ खाना दे दो, मैं भूखा हूँ काफ़ी दिनों से, अभी खाने की खुशबू महसूस हुई तो मैंने तुम्हारा दरवाज़ा बजाया। तो उस शख्स ने कहा कि चलो ठीक है, खाना तो दो तरह के हैं, तुम भी खा लो मैं भी खा लेता हूँ, और उसको उसने बासी रोटी के ऊपर दाल रखकर अल्लाह के नाम पर दे दिया। अगले दिन जब सुबह महफिल लगी और उसने देखा कि बुजुर्ग पीर पठान रहमतुल्लाह अलैह बड़े करम नवाजी और अच्छे मूड में है, तो पूछा कि हजरत कल तो आपने बात कह दी, मैंने सवाल करना मुनासिब नहीं समझा, आप जरा ये बताइए कि कैसे हो सकता है कि एक बंदा मोमिन जो है वो अल्लाह ताला को अपने बराबर समझे या कमतर समझे, कैसे हो सकता है? सही सही। तो आपने फरमाया कि तुम्हारा जवाब तो रात को हम दे चुके, तुम्हारा मसला तो रात को खाने के टाइम हल हो चुका। सही। उसने पूछा कैसे? आपने फरमाया कि अगर तुम अल्लाह को अपने से बड़ा समझते तो जो अजीज तरीन चीज थी वो तुम अल्लाह के नाम पर देते, और अगर तुम बराबर समझते तो उस खाने के दो हिस्से करते और आधा उसको देते, आधा खुद खाते। तुमने खुद को रब से बड़ा समझा और रब को खुद से कमतर समझा, इसलिए जो ऐसी चीज थी कम तरीन वो तुमने रब के नाम पर दी। और फकीर का आना, अल्लाह के नाम पर मांगना, ये फकीर का आना नहीं होता, अल्लाह ने रब का आना होता है। हदीस मुबारका का मफ़हूम, अल्लाह ने इस काबिल बनाया कि अपने बंदे को तुम्हारे यहाँ भेजा। हदीस मुबारका का मफ़हूम है, हुजूर फरमाते हैं कि क़यामत के रोज अल्लाह ताला बंदे से पूछेगा कि बंदे, मैं तेरे दरवाजे पर आया था पानी मांगने, तुझे मैं पानी क्यों नहीं पिलाया? मैंने तुझसे खाना मांगा था, तूने खाना क्यों नहीं खिलाया?
تو بندہ سوال کرے گا کہ یا اللہ تو بڑی اعلیٰ شان ہے اور ان چیزوں سے پاک ہے، تو کب آیا اور کب تو پانی مانگ سکتا ہے؟ تو اللہ تعالیٰ فرمائے گا کہ میرا بندہ آیا تھا، اس نے پانی مانگا تھا، میرا بندہ آیا تھا، اس نے کھانا مانگا تھا، تو نے اس کو نہ دیا، گویا تو نے مجھے نہ دیا۔ تو ایک تو یہ ہے کہ اللہ تعالیٰ کی محبت سچی ہو، دوسرا ہے کہ قرب پانے کا جذبہ سچا ہو تو اللہ تعالیٰ ضرور مل جائے۔ سبحان اللہ۔ اس بیچ میں مومن کی بات نکلی، مومن کس کو کہتے ہیں؟ یہ بھی بات آج بتا دیں جو دیکھنے والے ہیں۔ ہم اکثر یہ سنتے ہیں کہ بھائی یہ بندہ مومن ہے، مومن کیسے بنے بندہ؟ مومن کس کو کہتے ہیں؟ دیکھیں مومن جو ہے، اگر آپ لفظ ایمان کی بات کریں تو بنیادی طور پر ایمان کا تو مقصد ہے کہ اسلام نے جو عقائد دیے ہیں انسان ان کو تسلیم کرے اور سچے دل سے ان کو مان لے۔ اچھا، لیکن ہمارے عرف میں جو مومن کا نام استعمال کیا جاتا ہے، کہتے ہیں کہ جی یہ بڑا مومن ہے، تو اس سے مراد وہ عام مومن ایمان رکھنے والا نہیں ہوتا، بلکہ ایمان کے تمام تقاضوں پر چلنے والا متقی شخص مراد ہوتا ہے۔ صحیح۔ اور تقوی ایک ایسی چیز ہے کہ جو بڑی محنت اور تگ و دو کے بعد حاصل ہوتی ہے۔ بلکہ یہ رمضان کا مہینہ چل رہا ہے، اللہ رب العزت نے تقوی کی جو خاصیت بیان فرمائی ہے، تقوی حاصل کرنے کی جو سبب بیان فرمایا، وہ فرمایا کہ تم روزہ رکھو گے تو تمہیں تقوی حاصل ہوگا۔ اچھا، تقوی ایک ایسا لفظ ہے عام طور پر استعمال کر لیا جاتا ہے، جی وہ متقی ہے، وہ اس میں تقوی ہے، وہ پرہیزگار ہے۔ اس کا عام بھی تشریح کر دیں، اس کا عام مفہوم ہے خدا خوفی۔ ہر حال میں خدا کا خوف دل میں ہو تو یہ اس کا مطلب ہے کہ وہ شخص متقی ہے، وہ اللہ تعالیٰ کا خوف دل میں رکھتا ہے۔ لیکن میں یہاں پر ایک بات عرض کیا کرتا ہوں کہ وہ بڑی حیرت انگیز ہے کہ دیکھیے ایک بندہ روزہ رکھتا ہے، جی اس نے سحری کر لی، اس نے نیت کی روزہ رکھا اور اس نے کھانا پینا چھوڑ دیا۔ دن کو گھر کی تنہائی میں کھانا موجود ہے، بھوک لگ رہی ہے، پیاس لگ رہی ہے، پانی موجود ہے، وہ نہیں پیتا۔ اس سے پوچھا جائے یا کوئی سوال کرے کہ یہ بندہ کیوں نہیں پیتا، تو یہ جواب دے گا بھی خدا خوفی ہے، کہ اس کو پتا ہے کہ میرا رب تو دیکھ رہا ہے، اگر میں نے کھا لیا تو رب ناراض ہو جائے گا۔ اگر واقعی یہ خدا خوفی ہے تو پھر سوال ہے کہ وہی بندہ جو پانی نہیں پی رہا اس وجہ سے کہ رب ناراض ہوگا، ٹھیک اسی وقت جب وہ یہاں پر خدا خوفی کا مظاہرہ کر رہا ہے، ٹھیک اسی وقت وہ جھوٹ بولتے ہوئے خدا خوفی کا مظاہرہ کیوں نہیں کر رہا؟ وہ غیبت کرتے ہوئے کیوں نہیں کر رہا؟ وہ جھوٹ بولتے ہوئے، وہ سود کھاتے ہوئے، وہ حرام اور لوگوں کا ناجائز منافع خوری کرتے ہوئے تجارت کے دوران وغیرہ وغیرہ، یہ ساری چیزیں اسی لمحے جب وہ پانی کی طرف ہاتھ نہیں اٹھاتا یہ سوچ کر کہ رب دیکھ رہا ہے، سود کی طرف ہاتھ اٹھاتا ہے اس وقت خیال کیوں نہیں آتا کہ مجھے رب دیکھ رہا ہے؟ اس کا مطلب ہے کہ خدا خوفی کے نام پر بھی شاید ہم خود کسی دھوکے کا شکار ہیں، ہم سمجھ رہے ہیں کہ ہم شاید بہت متقی ہو رہے ہیں، ہمارے اندر بڑا خوف ہے، لیکن ہمارا اپنا عمل بتا رہا ہے کہ یہ شاید کوئی اپنی طرف سے اپنے آپ کو دھوکہ دینے والی بات ہے۔ اگر انسان متقی ہے تو یا وہ مومن ہے کامل جیسے آپ بات کر رہے ہیں، تو وہ اللہ تعالیٰ کے ایک ایک فرمان پر سب کے سامنے بھی عمل کرتا ہے، تنہائی میں بھی عمل کرتا ہے۔ وہ سوچتا ہے کہ رب نے بنایا، اس کا کھاتا ہوں، تو اس کے سامنے اسی کا کھا کر اس کی نافرمانی کرنا یہ احسان فراموشی ہوگی، مومن کا کام نہیں ہوتا۔ صحیح۔ ایمان آپ بھی کچھ پوچھنا چاہ رہی تھی شاید؟ میں یہ پوچھنا چاہتی تھی، چھوٹے بچے روزے رکھنے کے لیے بولتے ہیں، ممی کو تنگ کرتے ہیں کہ ہمیں روزہ رکھنا ہے، تو جب ان کی ماں کہتی کہ نہیں ہم پر گناہ ہوگا، کہ واقعی گناہ ہوتا ہے؟ بچے کی عمر ہے، بچوں میں شوق ہوتا ہے کہ بھئی روزہ رکھیں، عبادت کریں، مصلی پہ وہ سجدہ کرنے لگ جاتے ہیں، تو بچوں کو بچوں کی طاقت کے مطابق ان اعمال کی طرف لگانا چاہیے۔ اچھا، ایک ایسا عمل کہ بچہ جو ہے وہ روزہ رکھے اور شام تک روزہ رکھے اور اس کی حالت بگڑ جائے اور وہ مشکل ہو جائے، اس کے بجائے اگر والدین ان کو کسی طرح سمجھا کر دن کے 2 روزے رکھوا لیں، جیسے کہ میں نے کل ہی اپنے بچی سے پوچھا کہ تم نے روزہ رکھا ہے؟ اس نے کہا ہاں، تو میں نے کہا کہ دن میں کتنے روزے رکھتی ہو؟ تو کہتی میں 5 روزے رکھتی ہوں دن میں۔ تو اس طریقے سے بچوں کو عبادت سے دور بھی نہ کیا جائے، ان کا دل بھی نہ ٹوٹے، اور اس طرح ہے کہ تاکہ ان کے اوپر مشقت بھی نہ ہو، اور اگر رکھوا بھی دیا جائے تو وہ گناہ نہیں ہے، والدین کے لیے گناہ نہیں ہوگا، لیکن بہرحال مناسب نہیں ہے بچوں کی طاقت سے۔ اچھا مفتی صاحب یہ بتائیں کہ روزے کی لغوی معنی کیا ہے، اور اگر صحیح معنوں میں حقیقی معنی کے ساتھ ملا کر دیکھا جائے تو روزے کی کس حکمت عملی کی طرف وہ رہنمائی حاصل ہوتی ہے؟ دیکھیں جی، صوم کا معنی لغت میں علماء نے بیان کیا ہے، الصوم امساک
یہ سوال اس کا جواب بریک کے بعد لے لیں کیونکہ تفصیلی جواب ہوگا. ننढड़ी साही वठूं था मोटी अचूं था ॾाढी कम जी ॻाल्हि आहे इहा बि ज़रूरु ॿुधिजो. असां सां ताउन कयो आहे मीज़ान वनस्पति कुकिंग ऑयल वारनि करशी जामेश्वरी जो सहकार. नंढड़ी साही प्रोग्राम जो नालो आहे सलाम रमज़ान. सलाम रमज़ान में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था ऐं भलीकार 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 ख़ुशि आमदीद. मीज़ान किचन में बि भलीकार चऊं था हिकिड़े मौज़िज़ महिमान खे. मेहमान आहे, केरु आहे? मेज़बान है. मेज़बान फैसल भाई अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? अल्लाह का शुक्र, बिल्कुल ठीक है. कल का दिन कैसा रहा? आप तो आए नहीं, कल थोड़ी तबीयत ठीक नहीं थी. चले जी, मीज़ान के किचन में शेफ फैसल मौजूद हैं और पता नहीं आज क्या पकाएंगे, क्या खिलाएंगे. आज क्या पकाएंगे पहले से बता दें. असल में मीज़ान जे किचन में तो डिफरेंट रेसिपीज ठाहींदो अचां पियो रमज़ान जे हिसाब सां. त अॼु बि ॾही बड़ा ठाहियूं पिया लेकिन मिठा ॾही थोड़ा डिफरेंट हूंदा आहिनि. हूअं त फिका ऐं मसाले वारा ठहंदा आहिनि त मिठा ठहंदा आहिनि. सही सही. त इहो तव्हांखे ठाहिण सेखारियो पियो मीज़ान में. ऐं मीज़ान तव्हांखे ख़बर आहे बहितरीनु आहे. कुकिंग ऑयल विटामिन ए ऐं डी खां भरपूर आहे ऐं हिन में कुदरती अज्जा जेके आहिनि इंसानी हॾियुनि लाइ तमामु बहितरीनु जेको असांजी हॾियुनि खे मज़बूत ठाहिनि था. हिन में ठाहियो वठो हिनखे. मुंहिंजे पंहिंजे पर्सनल घर में बि इहे ई यूज़ थींदो आहे. मीज़ान तमामु बहितरीनु आहे. बनास्पति घी ख़ासि कर जॾहिं असां पराठा ठाहींदा आहियूं सहरी में त बनास्पति घी जो इंतख़ाबु कंदा कयूं. वाह वाह, हर चीज़ मीज़ान में वैसे ही अच्छी लगती है माशाल्लाह. तव्हां साईं पंहिंजे भई दही बड़ा ठाहियो. मिठा स्टार्ट कयां थो. मिठा दही बड़ा बिल्कुल मिठा दही. ॻाल्हि वाह जी कई अथव. पर हाणे इफ़्तार थिए बसि. इफ़्तार में खाई ॾिसिजो. अलाह ख़ैरु करे. वाह वाह कजो. हेॾे थी त विझिजो हेॾे तव्हां में कीअं ठाहिनि तव्हांजे लाइ ज़रूरी आहे. इहा फ़ाइदे जी ॻाल्हि आहे. सो मीज़ान कुकिंग ऑयल बनास्पति वारनि जो सहकार ऐं गॾोगॾु करशी जामेश्वरी वारनि जी वॾी महिरबानी आहे. असां प्रोग्राम में साथ ॾींदा आहिनि. करशी जामेश्वरी एनर्जिक ड्रिंक आहे. इफ़्तार महिल तव्हां करशी जामेश्वरी पी करे पंहिंजी उञ उजाए सघो था. ऐं ॻाल्हि ॿोल कचहरी जिते हले पई मुफ़्ती मोहम्मद हसन रज़ा साहिब तां ॾाढी सुठी हले पई. पर हाणे हिन वक़्तु दिलि मुंहिंजी चवे थी बल्कि सभिनी जी दिलि चवंदी जेकी टीवी ते वेठा आहिनि मतिलबु टीवी ॾिसनि पिया या असां हिते प्रोग्राम कयूं पिया. हीअ जेकी रमज़ान